तो हेलो, जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो आज संगवारी हो, बहुत पानी गिरे हे, ओकर वजह से बहुत बाढ़ आए हे, आप मन ला दिखाने वाला हूँ संगवारी हो। तो बने रहो वीडियो में अंत तक। तो संगवारी हो, आप मन ह देख सकते हो, अभी बिहना के टाइम हे अउ पूरा बादर है संगवारी हो, आप मन ला दिखाने वाला हूँ। देख सकते हो आप मन ह, एती गणेश माढ़े हुए है। तो जस्ट पहुंचने वाला हन संगवारी हो नरवा के तीर म, आप मन ला दिखाने वाला हूँ संगवारी हो। बहुत ज्यादा बाढ़ आए है, जेला पूरा भी बोलथे। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, बाढ़ बहुत आए है। तो मैं जाने वाला हूँ संगवारी हो, साइड से दिखाने वाला हूँ आप मन ला, दूसरा साइड से कैसे दिखथे व्यू ह तेला। नाइट में पूरा फुल पानी गिरे रही संगवारी हो, ओकर वजह से बहुत ज्यादा बाढ़ आए है, जेला पूरा भी बोलथे। तो बने रहो संगवारी हो वीडियो में अंत तक। तो देख सकते हो संगवारी हो, तो आगे बढ़थन संगवारी हो, सामने कोती मैं दिखात हूँ आप मन ला, बहुत पूरा आए है, ओकर वजह से आसपास के खेत मन संगवारी हो पूरा तबाही हो गए है। देख सकते हो संगवारी हो, आप मन ला दिखाने वाला बहुत बड़ा केकड़ा। देख सकते हो संगवारी हो, बहुत बड़े केकड़ा है, केकड़ा, केकड़ा, केकड़ा। तो संगवारी हो, अउ तबाही के मंजर दिखाने वाला हूँ आप मन ला। तो संगवारी हो, अभी पानी गिरे के अउ संभावना लगत है, काहे कि फुल बादर हवे, अभी पानी गिर सकत है। अउ देख सकते हो संगवारी हो, एती पूरा पानी बहत है अउ एती खेत पूरा तबाही हो गए है। देख सकते हो संगवारी हो, ये हरे खेत पूरा तबाही हो गए है। अउ एती लगत है मछरी, आप मन देख सकते हो, गाइस मछरी। कति जाबे इसमें? देख सकते हो संगवारी हो, मछरी छोटे छोटे। कतक का रे? देख सकते हो कि केकड़ा, उहुलदार केकड़ा ला। तो हमन ह आगे कोती बढ़थन संगवारी हो, अउ बने रहो वीडियो में अंत तक। आप मन दिखाने वाला है बहुत सारा व्यू। तो वो इतनी लगत है संगवारी हो चार गुड़ी, तो आप मन ला दिखाने वाला संगवारी हो चार गुड़ी। मैं अभी गिर जात रहे हूँ, धीरे धीरे जाना है। एती है संगवारी हो, देख सकते हो आप मन ह चार गुड़ी लगने वाला है। देख सकते हो संगवारी हो, चार ठो गोड़ है, ये बोलते चार गुड़ी। देख सकते हो संगवारी हो, उठात हे, एक ठो गोड़ टूट गए है, आप मन देख सकते हो, पूरा फंसे है मछली ले। थोकन हे जब दो संगवारी हो मन ह अभी अभी आए हे मछली धरे बर, ओकर से कुछ कम पाए हे मन ह, नहीं पाए हे ज्यादा। तो हमन निकलथन संगवारी हो सामने कोती। तो मैं जाथों संगवारी हो अभी घर। बाय ना। नंगरू, नंगरू, चल चड्डी पहना। तो संगवारी हो, हमन ह जात हन फिर से मानस दोनों। ना मानस, पूरा देखबो। हमर खेतंग जाबो ना मानस। तो संगवारी हो, हमन अपन खेतंग जाने वाला हन संगवारी हो, पानी में बूड़े थोड़ा है, देखबो ओला। देख मानस, वो दे पानी, वो दे पानी। पानी, चलो हमर खेतंग जाबो। देख सकत संगवारी हो, फुल पानी के आत हे। तो संगवारी हो, बहुत चिखला हो गए हे। हाँ? अवध के? नहीं बस है। काय? काय मानस? काय यार? का बेटू? तो संगवारी हो, देख सकथो हमर खेत हे, पानी नहीं आहे संगवारी हो। 4 साल पहले संगवारी हो, ये पूरा खेत हर बुड़ गे रहिस हवे। देख सकथो संगवारी हो कि पूरा बहत हे। तो यहाँ से आ रहिस हे संगवारी हो पानी, देख सकथो। ये हरे हमर खेत, देख सकथो संगवारी हो, ये साइड पूरा कचरा हे। यहाँ से आए रहिस हे ऊपर तक, देख सकथो आप मन ह, पानी ह बहुत बहुत बड़े आए रहिस संगवारी हो, पूरा ह, कि पूरा पानी ही पानी। पूरा पानी ही मानस। हाँ? पानी हे बेटू, पानी हे पानी। देख सकथो संगवारी हो, पुल पूरा आहे, ओकर वजह से पानी बहत हे। यहाँ तक आए रहिस संगवारी हो, देख सकथो, ये हरे हमर खेत, बच गे संगवारी हो, अगले साल भी बचे रहिस हे। तो संगवारी हो, हम ह जाथन अभी घर। तो संगवारी हो, आज हमर गांव में बाल पड़ने वाला है संगवारी हो। धान चढ़ात हे बैगा महाराज हे। धर। छोड़बे मत मानस, हाँ? छोड़बे मत। चल जी, धर जी। हो गएगा? खाबो, खाबो। प्रसाद बनाबो। प्रसाद बनाबो। लेकिन पैसा ऐड करके खेले ना। कहाँ के विड्रॉ। तो संगवारी हो, अभी बाल पर गे, अब प्रसाद खाए के देरी हे संगवारी हो। एती बनत हे प्रसाद। चल दे यार, हमर बनाही यार मानस। धर यार। बाल परत हे संगवारी हो हमर घर, देख सकथव आप मन ह। चलो रे, धुम्मा बुलात हे तोर। चला। ऐ, बकनी। तो हमन जाथन संगवारी हो घर। आला पकड़ो मानस ला। जा।